नमस्कार प्रणाम। आई हम एगो जामुन के बारे में दो शब्द लिखले बानी, एकरा के सुनी समझी मुक्तक के भाव में। सबका के समझाइला हे जमुनिये के बारे में बताइला, सबका के समझाइला हे जमुनिये के बारे में बताइला। आ समझब तो समझ भैया, समझब तो समझ भैया, काहे कि ई सीजनी फल हटे हम भोरे भोरे खाइला। भैया हो हम हई मुसाफिर चलता फिरता, भैया हो हम हई मुसाफिर चलता फिरता। आ यही जमुनिया के बनाई हम सिरका। ई जामुन के सिरका कैसे बनी? एकर गुद्दा निकाल के, है जौन गुद्दा बाटे देख तनी, ये गुद्दा के अलग करके मैं साफ करके गुद्दा निकाल के ओकरा बाद रस एकर जौन बाटे सिरका बनी। 3-4 गुद्दा के निकालब तो गुद्दा में से रस निकली, उहे सिरका है। लेकिन ओकरा के 2-3 बार मतलब कि बढ़िया से गार के आ शीशी में रखी, बोतल में रखी, प्लास्टिक में ना, शीशा वाला बर्तन में रखी, तबे सिरका तैयार हुई। तो भैया हो हम हई मुसाफिर चलता फिरता, आ यही जमुनिया के बनाइब हम सिरका। काहे कि रउआ देखे में भले लागत हो कब हम ओल्ड, काहे कि रउआ देखे में भले लागत हो कम ओल्ड। आ मार्केट में इहे जमुनिया भइल बा ओल्ड इज गोल्ड, मार्केट में इहे जमुनिया भइल बा ओल्ड इज गोल्ड। यह जमुनिया के साफ करके निकाले हम बीज, और जौन देखो तनी बीज, ये जमुनिया के साफ करके निकाले हम बीज, जौना से सिरका खातिर तैयार कैनी। तो सिरका अलग हो जाए, बीज अलग बटे। तो यह जमुनिया के साफ करके हम निकाले बीज, आ धो सुखा पीस के तैयार हुई बेहतरीन चीज़, धो सुखा पीस के तैयार हुई बेहतरीन चीज़। जेकरा बा गैस के समस्या तो होई काम तमाम, जेकरा बा गैस के समस्या तो होई काम तमाम। काहे कि खाली पेट 1 चम्मच खाई आ हो जाए कब्जियत से आराम। तब बात के बुझी या बतासा नियन है जमुनिया के चूसी, बात के बुझी या बतासा नियन है जमुनिया के चूसी। आ ना बुझाए तो हमरा से पूछी